नहीं तो कोनो श्रोता सुनवैया के बाद सारा सही बात कहनी हरौरा वो गलती लिख देबे ई लिखल रही तो कि नया नया ड्राइवर हो बिना क्लच के गियर लगा ई सेट करी तो ई सेट करी गियर में मोबिल लगावता। आज बड़ी रामपुर निवासी हां जी हमरे डॉक्टर साहब बड़ी प्यार दुलार हमनी के दिले हां गमछिया गोले आई जा अरे हमरा दिया तो हुआ झोरा मोहि गमछिए गो बानी वाह थोड़ा डॉक्टर साहब बड़ी बड़ी डुमरा से जब हम दक्षिण होइले तो डॉक्टर साहब हर व्यवस्था लेके हमरा के पहुंच जाइले डॉक्टर साहब के बार बार नमस्कार ए टू जेड वाह ताली हो जाएगा विपिन पासवान जी हाँ जी 100 रुपया पुरस्कार देके गए नहीं है विपिन भाई के हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार थोड़ा सा बन बे यार अरे भाई देखिए ना राजू भाई सब लोग मत बोलो राजू दिखाओ पीले रंग के निशान बे करे ऊपर ब्लू कोट बा हेलो का बोलो अरे कोडावा बदल दो ना हाँ जी नहीं साउंड ठीक हेलो हेलो हाँ कम रखो कम करो नया कम करो। आज हमारा मंडली के सिरताज बड़े हाँ जी जवानी के दिन रहे तब से आज तक हमारा भाई भदुकन सिंह जी हाँ जी आज तक सेवा करे हमारे भदार गांव से हाँ जवानी के दिन में झलवहिया लोग कम रहे हाँ तो घरी सुपर मस्ती यानी सबसे हेड रहले हमारे भाई भदुकन सिंह जी हाँ जी एक पगड़ी से स्वागत बा भाई के उस समय के वाह बाप रे बाप कपार पर झाल ढोलक ले बापू बना रहा हमारी के देखब गोड़ में फोड़ा पड़ जा। पैदल के जमाना रहे गाड़ी घोड़ा ना चलत रहे हाँ जी गैस डिबिया बराई है से पेट्रोल में सब पूरी पकौना है हाँ पैसा ना मिले पूरी खाए के खाली हो जाए मारी बबड़ी पर तेल मार के लोग चल दे जाने बिन हईले रामपुर सीपुर बजनाथपुर चनौत ढेरे लोग के साथ वगैरह सब राजापुर के दौल जाए चार से जुड़ी एक समयाना लोग बैठे उस समय रहे हाई अपने देख के पागल हो गई बड़े कहते कि युद्ध नीति से लड़ल जाले सैनिक सेना अरे पागल अरे ब्यास हो हाँ यही से कहा जाला जब मगह में 3 गो चीज पावल जाला बिना पानी के नदी भेटाई नदी हवा के पानी नहीं बिना पेड़ के पहाड़ होला पहाड़ हवा के एको पेड़ ऊपर ना जी अब बिना माथा के आदमी हर चौक पर 4 गो गोदा भेटाले अरे सेने ना रही तो राजा तो एक दिन में मरा जाए सेने तो राजा के बंदी ना बनावे देला कहत रही सेना सेना होके नीति से होला तार नीति रही सेना रहबे ना करी तो कनवाई आ पेट में एक छुरा मार के तार कर नीति से रवड़ो रावण भी नीति से लड़ जी नीति काम ना कर मरा गेले। चलो थोड़ा सा लेवल बढ़ा खड़ी करी हेलो रोआ खड़ा करो
पप्पू बा हे राजू जी तने कर लेवल बढ़ा के रखा इको कम रखो डीले कम कर देबा त आवाज बोल्ट निकले लगे हाँ हेलो ठीक है बा बसदेवा के हमारा भाई राजू जी के साउंड हो बहुत जवाब मस्त ना जवाब ही करना हो सही बहुत बा। सुंदर डीले कम रखो डीले आई पहले हम क्या थे आज हम क्या हो बैठे हो बैठे जिंदगी के तलाश में हम रवि रंजन बाबू हाँ जी जिंदगी से हाथ धो बैठे हाँ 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 ले गोलो भोजपुरी के भाई हमर कहते रहे जी पुरान लोगों ने पढ़ गा के कोई वो गीत की आज अमर बिया आज पढ़ल लिखल लोग बा गीत गावता तो बंगाल के खाड़ी में चल जाती है 10 से दिन में बा मदद पहले आज में अंतर बा का अंतर बा पहले एगो चैनल पर जब चलल रामायण सीरियल तो घर में ना एगो गांव में 2-3 गो टीवी रहली से वो सादा सादा केवाड़ी बंद हो जाए हाँ तो उनका संग भगवती टूट जाए टूट जाए कि गैर नहीं है केवाड़ी बंद कर देले है ठीक है बा इनका संग भोज भात ना आ रही रही टीवी वाला आज तू चलावा ना सीरियल हाँ देखो जे के जाता देखे खातिर भिड़ियो ना होई जहाँ घर घर यूट्यूब एलईडी मोबाइल एलईडी बा हाँ जी ओइ जाए कर महत्व तो कम हो गइल बा आज वो हमार तहर गाँव नहीं जमीन पर लोग बैठ के देख लेता हां ओकरा के ढेर मानो हाँ पलंग पर सूत के रिमोट चला के हर कार्यक्रम देखे वाला आज लोग माटी पर बैठ के देखता एकरा के अपन कम सौभाग्य मत समझो सुदर्शन बाबू तू कम दिन के ना हो तन देखत नहीं तहरा आगा पाछा करिया हो गइल बा एमे दोस्त के करबा समय के दोस्त बा न गायक के न गवैया के न लेखक के न लिखवैया के न श्रोता के न सुनवैया के दोस्त के करबा के कर तो समय के बा रवि रंजन बाबू कि नहीं दोस्त कोनो अरे गावे गवैया के पास सारा दोस्त ये भाई है समैया के पास ये भाई है समैया के पास शैलेश बाबू हाँ 500 रुपया पुरस्कार देनी है गीत समय गीत पर बार बार नमस्कार बा मास्टर साहब जी मास्टर साहब जी रवाता ने को बार पुरस्कार देने बने नमस्कार कहनी है नारायण जी और पढ़ाओ लिखाओ निकालो आईपीएस आईएएस बनस हाँ हाँ जी कब का का है पहले लोग भगवती में भोजन करे जाए पंखत पर बैठे पूरी ली रसगुल्ला ये मिर्ची बा गई तो हो लीन है आलू तो हम ले काला जामुन आज के पूछता बफर सिस्टम हो गइल बा बोतल उठा लो सेंट्रल जेल के कैदी लाइन में लाग जा कॉलेज से निकाल के देता दोहरिया के मंगवा तो कहिए थरी सबूर धरा यार लाइन में लगो लाइन फिर में भूखा गइल बड़ा का अब पहले प्रेम से खेजे लीना ना दी बे महाराज छेना हो ए सजाओ दो सूद हो असली है ये है काला जामुन हाँ समय के कि बदला जमाना हमारा नचनिया में क्वालिटी देखी आई देखो शैलेश बाबू हमारा नचनिया के क्वालिटी देखी 3 गो मुड़की इनको आज बड़ी माया जी पता बा हमारा कोई नहीं बोलो ले रवि रंजन 3 गो मुड़की 3 गो मुर्गी मरी लास्ट में फिनिश कर दिया वाह बदला जमाना बदल गइल गाना पूर्वी निर्गुण गवात रहे एगो भिखारी ठाकुर के
नाच देखे खातिर लोग 10 कोस जाए मनोरंजन के कोनो साधन ना रहे ना रहे विदेशी के नाच हमनी के देखे जाएंगे चाहे ओझा के नाच आ जाए 10 कोस में लोग जाए आज चाहे ओझा रही तही जाई है तो केहू देखे जाई भिखारी ठाकुर केहू देखे जाए समय के दोस्तों बदल जमाना बदल गइल गाना केहू कुछ गावत केहू कहते जे हम मने दुख में हमर माल दिया मुखी में कोनो गावत है जे हमर जीवन में टेंशन समाइल बा हमर माल के मोबाइल भुलाइल बा आईफोन रहे चुआ त पानी ठोपे ठोप जा चुआ त पानी ठोपे ठोप रे ऐसन सुई देहलस कौन सुई रहे जी धन हरे काय रे धन हमाया रे चमड़ा मैक्सिन हमरा माननीय श्री निर्भय मुखिया जी हजारों हजार रुपया पुरस्कार हमरा के देनी मुखिया जी के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना अच्छा भाई हमने के मित्र बानी वहां के मित्र बानी विनोद पासवान जी हजारों रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार कि नहीं तो कोनो एक श्रोता सुनवैया के बाद सारा भाई